कोनो साबुन से नहालू, ई रामदेव बाबा के पतंजलि साबुन से नहाबै छै तब ओकर सामान चकाचक रहे छै। की तोरा पता नहीं छ की? तो भाई सब, बिल्लू और प्रमोद प्रेमी के गौरफाड़ कॉमेडी वीडियो लेके आबि गेल छै। ई वीडियो का पूरा अंत तक देख लेबो तो हंसते हंसते पेट फूल जेतौ। एक जरूर सोचना, ई वीडियो कोई भी दिल दिमाग पर नहीं लियो, ई वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनायल गेल छै। चलो भाई सब, आइ के बकचोदी स्टार्ट करे छियै। अरे कवन साबुन से नहालू करे कजिला जालू? की कहलो करे का जिला आरा जालू? तोरा पता नहीं छै आरा की करे जाय छै? बिल्लू से जाय छै रात में कार्यक्रम करबै ले। टपाटप टपाटप टपाटप। अच्छा, बिल्लू से मिले ला आरा आबै छै, तोरा की दिक्कत छै? तो अपन दिक्कत बतबा ने। तारा टेंशन में बीमार बार लालू। अच्छा, ई छोरी के चक्कर में बीमार छै लालू, तो ई छोरी के पिछवाड़ा में कर दिया अखने से ठोका ठोकी वाला काम चालू। हो प्रमोद प्रेमी भाई, और छोरी के और की सब पूछे छो, तनी हमरा के बताओ ने हो। गइलू बनारस घूमे अके करा के चूमे अनारस बाट देलू। की कहलो गेलू बनारस ककरा के चूमे? हमर पिछवाड़ा के चूमे ले ले, तोरा पता नहीं छा हो? इहो सब बात पता नहीं रहे छा, हमरा पिछवाड़ा के चूमे ले ले रहे। यही नहीं, अभी और सुनिए। अच्छा, देखै छियै बहुत देर से भोजपुरी में गाना गाबि रहल छौ, तोहर की नाम छियौ? आ प्रमोद प्रेमी। अच्छा, तोरे नाम छियै प्रमोद प्रेमी, तऽ हमरा माल के बारे में एना किया बोलै छौ? ककरा से चूमे ले गेलू, ककरा से आरा का करे गेलू? भक मार दे, कुछ से कुछ उल्टा पुल्टा नहीं बोलिए। प्रमोद प्रेमी के काहे डांट देलू? की कहलो प्रमोद प्रेमी के काहे डांट देलू? डांटबै ना तो कहे छौ का करे आरा जालू? तोरा पता नहीं छौ, बिल्लू और ओकर गर्लफ्रेंड के साथ रात में ठोका ठोकी कार्यक्रम चलैत रहे छै, तबो कहे छौ का करे आरा जालू? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। तो तू ही सब भाई सब बताओ, ये वीडियो तोरा सबका केहन लागल? वीडियो बढ़िया तो वीडियो का लाइक कर दो, चैनल पर नया छो चैनल का चप्पल चपला दियो और बेल आइकन घंटी के पिछलका जेबी में रख लियो। तो मिले छे दोसर वीडियो में, के लिए इतना ही।